ٻارن کي جاڳروڪ ڪرڻ لاء ھڪ ھھڙي فلم ڏيکاري وئي جنھن ۾ پنھنجي مرضي سان ويان ڪري پنھنجو ڀوشيه خراب ڪرڻ واري ٻارن کي ڪجھ سکڻ لاء ملي. جي ھا اسين ڳالھ ڪريون پيا the Kerala story جي، جيڪي mission smile Sindhi welfare foundation جي پاران مٿرا جي ھڪ سئنيما گھر ۾ ڏيکاري وئي. سنڌي ويلفيئر فائونڊيشن مٿرا جي اڌيڪشا گيتا ناٿاڻي پنهنجي ساٿي ۽ فائونڊيشن جي مهاسچيو ايڊووڪيٽ انيتا چاولا سان گڏ ملي هن بابت جانڪاري ڏني. سنڌي ويلفيئر فائونڊيشن جي دوارا اڄ ساماجي يوا يوتين کي ٻارن کي جيڪي فلم ڏيکاري وئي آهي ڪيرلا جي نالي سان جيڪي آئي آهي ته ان جي ماڌيم سان توهان ڇا سنديش ڏيڻ ٿا چاهيو؟ اڄ اسان the Kerala story movie جيڪا ڪي اڄ ڪلھ جي وقت جي حالاتن جي مٿان ٺاهي وئي آهي سا اڄ ڪلھ جي نياڻين کي ڏيکارڻ به ڏاڍي ضروري هئي ته اسان اڄ Mathura ۾ mission Ismail Sindhi welfare foundation جي بينر تلي سنڌي نياڻين سنڌي پريوارن کي ان ۾ جوڙي ڪري هيء مووي ڏيکاري سين ڪي اڄ ڪلھ جيڪي حالات آهن توهان هنن کي سمجهڻ جي ڪوشش ڪريو. ٿي سگهي ٿو ڪي ڪجهه ڪميونيشن گيپ هجي ڪي اسان پنهنجي ٻارن کي سنسڪار ڏيڻ ۾ ٿورو سو شايد ڪمي رهي هجي پر ٻارن کي به اڄ جي حالات کي ڏسي ڪري سمجهڻو پوندو ڪي اسان ڪوئي ناداني نه ڪريون ڇو ڪي مائٽ ڪيتري اميدون سان ٻارن کي پڙهڻ لاء ڪري ٻاهر موڪلي ٿو ڪي اسان جا ٻارن جو ڀوشيه اجول ٿيندو ليڪن ٻار ڪي بهڪاوي ۾ اچي ڪري ۽ ڪيتريون تڪليفون سان گذرن ٿا اهو ڏسي ڪري نياڻين کي افسوس پئي ٿيو ڪي ڪاش اسان هن ڳالهه کي سمجهي سگهون ته هوء هي سمجهاڻي ڏيڻ لاء ٻارن کي جاڳروڪ ڪرڻ لاء ڪري ڪي اڄڪلهه جا وقت جا جيڪي حالات هلن پيا تنهن کي توهان سمجهو ڪي مائٽ ڪٿي به غلط ڪونه هوندو آهي اهي توهان کي پوري وشواس سان گڏ ٻاهر موڪلن ٿا ته توهان هن وشواس جو ڪڏهن غلط فائدو نه کڻجو ۽ پنهنجي سمجهه ڌاري ڪري ڪي پيار ڇا آهي. پيار مائٽن جو به ٿيندو آهي، ڀائر ڀينرن جو به ٿيندو آهي ۽ پيار هڪڙو جيون ساٿي جو به ٿيندو آهي ته جيون ساٿي چنڻ جي ٽائيم تي ٿوري سمجهه ڌاري ڪري ڪي اسان جا مائٽ اسان جي لاء اگر ڪوئي فيصلو کڻن ٿا ته اسان جي ڀوشيه جي اجول ڀوشيه جي لاء کڻن ٿا ڪڏهن به اسان جي لاء ڪڏهن غلط ڪون قدم کڻندا هي وشواس مائٽن تي رکي ڪري ۽ هن ئي حساب سان پنهنجي سمجهه ڌارڻ کپي يهي ميسيج ڏيڻ چاهيندس. इस मूवी को देख के हमें ये पता कहीं ना कहीं हम माँ बापों की गलती है जो हम उन्हें समझा नहीं पा रहे हैं। अगर उन्होंने हिजाब में ये बताया कि आप ये गॉड नहीं कर पा रहे तो वो हमारा बच्चा क्यों नहीं बोल पा रहा है कि क्यों नहीं कर पा रहे हैं, क्योंकि हमने उनको पूरी नॉलेज नहीं दी है। मतलब पूरी नॉलेज कब होगी, जब हम बचपन से अपनी संस्कृति की एक एक बात अपने बच्चों को, बेटा बेटी दोनों को ही सिखानी है। पहले तो मैं सबसे पहले फाउंडेशन ग्रुप का बहुत बहुत thanks करूँगी कि उन लोगों ने केरला मूवी के लिए हमें प्रोत्साहित किया। And next thing is Kerala movie मेरे ख्याल से it's not about the caste division. ये हम लोग इसको देख के ये ना सोचें कि एक कास्ट डिवीज़न के ऊपर बेस्ड है, बट हम लोगों को ये सोचना चाहिए। उसी मूवी में एक डायलॉग था जब वो बेटी अपने घर लौटती है और वो अपने पापा से कहती है कि क्यों आपने हमें अपने धर्म के बारे में नहीं सिखाया, क्यों आपने हमें नहीं बताया कि हमारा धर्म क्या है, क्यों आपने हमें नहीं बताया कि हमें कैसे अपने भगवान को कैसे मानना चाहिए। वहीं उनकी गलती थी। तो मैं सभी पेरेंट्स से यही बोलना चाहूँगी, जितने भी हमारे मिलने वाले पेरेंट्स नहीं बल्कि सारे फ्रेंड्स वगैरह, आज हम लोगों ने ये मूवी देखी है तो हम अपने फ्रेंड्स को भी प्रोत्साहित कर सकते हैं कि किस तरीके से हम लोगों को अपने हिंदुइज्म को अपना आगे बढ़ाना चाहिए और किस तरीके से आगे अपने हिंदुइज्म को बढ़ाना चाहिए। सबसे पहली बात तो मैं कहना चाहूँगी, आज के जो पेरेंट्स हैं उनके और बच्चों के बीच में जो कम्युनिकेशन गैप है ना, उसकी वजह से ये प्रॉब्लम आ रही है। अभी जिन 3 लड़कियों की हमने स्टोरी देखी, आपने देखा कि वो अपने पेरेंट्स से ज़्यादा कनेक्ट नहीं थी, अपने कल्चर से ज़्यादा कनेक्ट नहीं थी। तो सबसे बड़ी प्रॉब्लम यही है कि कम्युनिकेशन गैप है लोगों के बीच में, पेरेंट्स और बच्चों के बीच में। अगर वो ख़त्म होगा ना तो अपने आप लोग अपने कल्चर को समझेंगे। सिंधी वेलफेयर फाउंडेशन जे पारां जिते हीअ फिल्म ॾेखारी वई, हुते ई हिन फिल्म जी अदाकारा the Kerala story movie में आशिका जो किरदार निभाइण वारी सिंधी समाज जी नियाणी सोनिया बालानी खां मिली करे हुन खे बि सम्मानित कयो ऐं स्मृति चिन्ह जे रूप में श्री राम जी प्रतीक छवि भेंट कई। फाउंडेशन जी महासचिव एडवोकेट अनीता चावला चयो, असांखे ख़ुशी आहे की असांजे सिंधी समाज जी नियाणियूं हर जॻह पंहिंजो नालो अॻियां वधायो आहे। The Kerala story में बि सिंधी समाज जी नियाणी सुठो प्रदर्शन कयो आहे, हीअ असां लाइ गौरव जी ॻाल्हि आहे। सोनिया जी, बेहद गर्व की अनुभूति हो रही है हम लोगों को कि सिंधी समाज से हमारी एक बिटिया जिन्होंने एक ऐसी मूवी हमारे भारतवर्ष में दी है, जो आज लोगों को वेटिंग में टिकट्स नहीं मिल रही है, हमारे लिए बेहद गर्व की बात है। आज मथुरा से मिशन इस्माइल फाउंडेशन आपका सम्मान करने के लिए मथुरा से आया हुआ है, क्या कहना चाहेंगे आप इसके लिए? बस बहुत बहुत अच्छा लग रहा है। एक्चुअली ये फिल्म तो थोड़ी डार्क थी, सब्जेक्ट ऐसा था कि किसी के साथ सच में कुछ ऐसा हो गया है, तो वो खुशी पूरी नहीं है। लेकिन कहीं ना कहीं एक एक्टर इसीलिए काम करते हैं कि आप जैसे लोग इतने अच्छे से जब सम्मान करते हैं और आप लोग काम जब अप्रिशिएट करते हैं, I think वही मेन पर्पस होता है हम लोग का फिल्म बनाने का या एक्टर बनने का। तो thank you. इस मूवी से युवा पीढ़ी को एक संदेश दिया गया है, क्योंकि आजकल की जो जनरेशन है उसके लिए एक मैसेज, तभी इस मूवी को जगह जगह फ्री ऑफ कॉस्ट भी दिखाया जा रहा है। जैसा कि हमारे मिशन इस्माइल फाउंडेशन ने भी इसको मथुरा में फ्री दिखाया, आगरा में हमारे हेमंत भोजवानी भैया हैं, उनके द्वारा भी दो हॉल बुक करा के फ्री ऑफ कॉस्ट दिखाया गया। तो आप इस मूवी के जरिए अपनी युवा पीढ़ी को क्या संदेश देना चाहते हैं? मैं बस यही बोलूँगी, अवेयर रहना चाहिए उन्हें। जो भी कुछ हो रहा है, इतनी समझ होनी चाहिए कि वो किसी गलत ग्रुप का पार्ट ना बन जाए। बस उतना ही मैसेज था फिल्म का। और मुझे लगता है सिर्फ लड़कियों को नहीं, लड़कों को भी, यंग लड़कों को इस बात की अवेयरनेस रहनी चाहिए कि कोई भी आपसे कुछ बोल रहा है तो उस बात का पर्पस क्या हो सकता है, किस पर्पस से आपसे बात की जा रही है और कौन सी बातें आपको किस तरह से मतलब मुझे लगता है अपने घर वालों के टच में हमेशा रहना चाहिए। सारी बातें, किसी भी बात पे कभी भी ऐसा डाउट आ रहा है 1% कि शायद कोई कुछ गलत इंटेंशन से आपसे बात कर रहा है, तो हमेशा अपनी फैमिली और पेरेंट्स के टच में रहना चाहिए, उनसे हमेशा बात करते रहना चाहिए। वैसे लगभग अब तक आपने कितनी मूवीज़ में काम कर चुके हैं आप? ये मेरी फिल्म, फीचर फिल्म तीसरी थी। और वैसे कुछ मेन मेन फिल्म्स के नाम आप बताएंगे अभी? हाँ, मैंने तुम बिन 2 की है, बाजार की है, अभी मेरी एक वेब सीरीज आ रही है आशुतोष में। चलिए, उम्मीद करते हैं कि आगे भी हमें आपकी ऐसी ही मूवीज़ देखने को मिलेंगी। Thank you so much. Thank you. Sindhi channel Sindhi knowledge ते अहिड़ी जेकी बि सुठी सुठी ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि या सामाजिक जेका मुद्दा हूंदा आहिनि, हुननि विषयनि ते बि असीं ॻाल्हि कंदा रहंदा आहियूं। जेका जेका अलॻि अलॻि शहरनि में सामाजिक कार्यक्रम थींदा आहिनि, सिंधी समाज जा जेका कार्यक्रम थींदा आहिनि, हुननि खे बि असीं समय समय ते ॾेखारींदा रहंदा आहियूं। तव्हांजे शहर में बि अगरि कोई सिंधी आयोजन थो थिए, सिंधी कार्यक्रम थो थिए, सिंधी ॿोली जे वाधारे लाइ कोई बि अहिड़ी ॻाल्हि थी थिए, त तव्हां मूंखे मोकिलियो ऐं मुंहिंजे चैनल ते हुन सभिनी सिंधी ख़बरुनि खे स्थान मिलेंदो, चाहे उहा कहिड़े शहर जी बि हुजनि। बसि ज़रूरत आहे की पाण सिंधियत लाइ ॻाल्हायूं, सिंधियत लाइ अॻियां वधूं। त सभिनी खे सिंधी नॉलेज चैनल जी तरफ़ खां घणी घणी वाधायूं की उन्हनि एतिरो सुहिणो कमु कयो आहे। अॻियां खां बि पाण अहिड़े कार्यक्रम में हिस्सेदारी वठंदा रहियूं, पंहिंजी सिंधियत खे जिते क़ाइमु रखूं, उते ई देश जे, राष्ट्र जे प्रति बि पंहिंजे कर्तव्य खे, पंहिंजे धर्म खे निभाईंदा रहियूं। त अहिड़ी सुहिणी सुहिणी, सुठी सुठी न्यूज़ ॾिसण लाइ तव्हां जुड़ियल रहियो मूंसां गॾु। चैनल सां गॾु अगरि तव्हां पहिरीं बार जुड़िया आहियो त चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। सिंधियत खे वधाइण लाइ हिन वीडियो खे ई न बल्कि हिन चैनल जे लिंक खे बि वधीक जे वधीक पंहिंजे सिंधी परिवारनि ताणी शेयर कजो, लाइक ऐं कमेंट करे उत्साह वधाइजो, ताकि अहिड़ी सुठी सिंधी समाज सां जुड़ियल ॿी बि ख़बरूं तव्हांखे ॾेखारींदो रहियां। त जुड़ियल रहियो मूंसां गॾु, ठहियल रहियो मूंसां गॾु ऐं ॾिसंदा रहियो किशोर स्वर्ण इसरानी सां गॾु सिंधी नॉलेज।